मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। देख भगवान ने के कर दी म्हारे गेल्या। बेटी आगे रो ले, बेटी ये तो बना बना रखी, के करूं? अरे माँ ना, बहुत प्यार तै बराई थी, बहुत प्यार तै बराई थी ना, ना। अरे कहने उठेगा? कौन उठेगा? माँ, कहने उठेगा? अरे भाई। बेटी। माँ। कहने उठेगा माँ? उठ ले ना बेटा। बेटा प्रदीप, एक बार बोल। एक बार तो बोल ले अपनी माँ ने। अरे कदे बिना बताए कोनी गया। हमेशा न्यू कहा करता, माँ मैं उड़ै जाऊँ, इब आ ल्यूँ। तो इब आ जा ने, आ जा ने बेटा, एक बार आ जा ने। स्याणा ल्या दे मेरे बेटा ने, ल्या दे। भाई, हिम्मत रख, चल खड़े हो। क्यूकर हिम्मत रखां, मेरा एक बेटा था, मैं कित्ते बनाऊंगी? आजा। उठ ले ने। देख माँ रोण लाग रही, उठ ले ने। कोनी सुणता, आँख कान दोनों बंद कर लिए इसने, रे ना, ये मेरी ना सुणता। उठ ले ना बेटा, एक बै कह दे माँ मैं आड़े हूँ। हमने तो एक ही ऐसा घास सा कौन सा कौन आंता है आदमी, ना रोवे मेरी बेबे। मेरा एक बेटा था। घाल ल्याऊं के रोटी? ना, भूख कोनी मन्ने। के बात है, कै दिन ती भूख ना लागेगी? कै दिन हो लिए तन्ने ढंग से रोटी खाई? भूल जा, कुछ ना होया तेरी वजह तै। कुकर भूल जाऊं, भाई ते बढ़ के दोस्त था। अगले के तेरहमी तक हो ली और तू इब भी उसे बात ने ले बैठा है। बोहड़ बोहड़ के याद आ मेरे उसकी हर बात। जित भी जाया करदे, कट्ठे जाया करदे। हर देख, मेरी वजह तै होया यो हादसा। ना होया तेरी वजह तै कुछ भी। घरां जाण का ही मौका कोनी मिल्या उसने। कहता एक बारी मेरी माँ तै मिल आऊं। इब न्यू बता, गेली मरया जा है के? नहाणा भी पड़ेगा और खाणा भी पड़ेगा और काम भी करणा पड़ेगा। न्यू बैठे बैठे काम ना चाले। मन्ने बेरा है, लुक लुक रोए जा है तू रात ने। हर टेम बात याद आवे, कुकर भूलूं? मानू हूँ, तेरा अच्छा दोस्त था वो, पर इब न्यू बता ने, इब उसकी उसमें तू अपनी जिंदगी जीणा छोड़ देगा के? मेरे भीतर तो या बात लिकड़े ना रही। मेरे तो न्यू हो रहा है, मन्ने उसकी जान ले ली और उसके गेले मैं ही मर जाऊं है ना, तो घणा बढ़िया था। पागल है के? के बोलण लाग रहा है यो? ठीक बोलूं मैं। बेटा, न्यू ना बोल्या कर, इसा है, जो जन्म ले है ना, उसने जाणा भी हो है, और पर हर एक चीज का बहाना हो है। वो तेरे गेल चला गया, उसकी कालरी उड़ै लिख रखी थी, और यो दिन तैयार था बेटा। मैं ना ले जाऊँ है ना माँ, एकला ही पोंछी बंधाण चला जाऊँ तो ठीक था। मन्ने कही उसतै, चाल बेबे पोंछी बंधा के आवांगे। देख, पोंछी भी कोनी बंधाण पाए माँ, अर तू न्यू कह भूल जा। कुकर भूल जाऊं, हर टेम खड़्या पाया करदा। न्यू कहा कर। कदे मेरी बात कोनी मोड़ी उसने, उसकी बोहड़ बोहड़ के बात याद आवे। समझू हूँ मैं बेटा तेरे मन की, पर के करां, मतना इतना दिल पर रखा है, समय के गेला सारे जख्म भरे जाया करें। अर बेटा, खाणा पीणा छोड़े तै जब वो उल्टा आंता हो, तो ले हम भी छोड़ के देख ल्यां, हैं? अर रही बात दूसरी बेटा, जब तेरे किमे हो गया तो हम क्यां के लागेंगे? एक तू मेरा बेटा है बस। या बात तो कोन्या समझता माँ यो, बतेरा समझा लिया मन्ने। माँ, वो भी तो एक ए था, उसके घर का देखण ने। फिर इब ऊपरला का हाथ अड़ाए जाए के? इतने दिन के सांस थे उसके। मन्ने बस इतना बेरा है, जो कुछ भी होया ने, मेरी वजह तै होया है, थाम अकेला छोड़ दो मन्ने। सुण तो। बेटा हरीश। के माँ, मेरे तै तो कती ना देख्या जांदा यो। अरे तेरे तै के ना देख्या जांता बेटी, देख्या तो मेरे तै भी ना जांता, पर के करूं, भूल तो पड़ेगी, पर थोड़ा टाइम लागेगा। जमा पागल हो लिया यो तो, बेरा ना। बेटी, सारी हाण धोरै उठ्या बैठ्या करते, के करै यू भी, बस की बात तो कोन्या, समझावां हां, यो देगा शांति इसके भीतरले नै भी। रीना ए, क्यों बैठी है बेटी आड़ै? बस माँ न्यू आ गई थी। न्यू कोन्या आई बेटी, जो होणा था हो लिया, वो ना आवे। चाहे सपने में याद कर ले, अर बेटी चाहे रो ले, अर चाहे पीट ले। जै न्यू मानता तो मैं न्यू ना कह दूं, बेटा, तू आ जा, मैं चली जांगी तेरी जगह। तो माँ, मेरे ते झूठे वादे क्यों करया करता? हमेशा न्यू कहा करता, पूरी जिंदगी तेरा साथ निभाऊंगा, तन्ने कदे भी अकेला महसूस कोनी होण दूं। अर देखिए, मन्ने अकेली ने छोड़ कर चला गया। फिर तू तो इब आई है ऊकी जिंदगी में, मन्ने जाम्या भी है, गू मूत करया ऊका, ओड कोड करया बराबर का। अरे मेरे आगै खैं खैं करता चल्या गया, मन्ने हाथ अड़ा लिए। बेटी, जिसका जो टाइम लिख रख्या है ना, वो जागा उस घड़ी, कुछ ना कर सकते हम। तो माँ, मैं भी चली जाऊँ उसके धोरे, मेरा इब आड़ै के रह गया, मेरे तो कोई आगे पाछे भी कोनी। सही कहा बेटी, तू भी चली जा, फिर तेरे गेल्या गेल्या हम भी आ लेंगे, हम भी गोली गाली खा जाएंगे, और के करां, ऊ ना ले जाएगा तो राम। माँ, के कहण लाग रही है? तो तू के कहण लाग रही है, न्यू तो बता दे। तो मैं क्यूकर जीऊँ माँ उसके बिना? ज्यूकर मैं जीऊंगी। न्यू कहा करें बेटी, सुख में उम्र कम हो है और दुख की उम्र ना घट्या करती। चाहे कितने ताने तुड़ा ले, राम हमने कोन्या ले जा। दो दिन फालतू बधा होगा हमारे। बेटा खोया मन्ने, सारी हाण माँ माँ करता हांड्या करता। ए, हम तो फिर भी रो ल्यां हां, उस आदमी का के करूं मैं? ना वो रोंता और ना वो हंसता। अपने बाबू ने इसा बना गया जणु भीत सै। बेटी, रोटी खा और भगवान का नाम ले। इब तो तू हमने संभालिए, हम तन्ने संभालांगे। थारे पैर खंदा द्यूं, तो तेरे तो पीहर के नाम के भी अम्मा हां। भेजूं तो कड़े भेजूं तने, ना तो ओड़ बालक ने मैं के करूंगी राख कर। अरे वो बालक ना, चीलक ना। पर बेटी, इस घर ते जा पाछे तू जागी कड़े? ये तो यो है मेरी बहू है, यो है मेरा बेटा है। हमने छोड़ के ना जाइए। किते कोनी जांदी माँ, चल तू नीचे रे, चल। पर तू वादा कर, न्यू एकली बैठ बैठ नहीं रोवेगी। कोनी रोऊं मैं, चल। तुमने भी कुछ कोनी खाया ना, चल तुम भी रोटी खाइयो, मैं भी खाऊंगी। रोए रोए तान बाज जाएगी के? हैं? इब तो उस बहू ने चुप करके आई हूँ। मेरी इतनी हिम्मत कोन्या अक मैं जने जने ने पकड़ के चुप करूंगी। मेरे आप टूटे पड़े हैं। जमा गोड्यां जी लिकड़ गया। बस, न्यू लागे प्रदीप ही आओगा। प्रदीप जा लिया, प्रदीप ना आवे तेरे सपन्यां में भी। अर कुत्ता बिल्ली कोन्या मरया है, छोरा गया म्हारा। भीतरला पट पट मेरा भी आवे है, पर वो बहू ने संभालूं के आप रोऊं? हाँ? किसका बुरा करया था, किसका नहीं, ये दिन देखने पड़े। हे भगवान। मन्ने ठा ले रे, मेरे सांस घाल दे रे मेरे बेटे के। स्याणा, उस्से की तो ऊपर जरूरत थी, अर वो भगवान ने बुला लिया। ठीक है, अच्छे आदमियां का सब लागू है, म्हारे कैसे भूंडे आदमियां की भगवान ने भी जरूरत ना है। बैठे हैं ना आड़े रोण ताई, खाली तो हमने कर गया। अरे काल की आई ओड़ जिंगड़ी, बुबक बुबक। काकी, काका। हाँ बेटा हरीश। न्यू क्यों लाग रहे हो? के करां बेटा, रोणा दे गया कर्मां में, बैठे बैठे रोवां, और ते के करण जोगे रह गए। काकी, थम चिंता ना करो, मैं रहा। देख, भाई तो उल्टा आ कोनी सके, ना मैं ल्या सकदा, बाकी कोशिश करूंगा मैं उसका हर फर्ज निभा सकूं। थम हौसला रखो, हर सुख दुख में दूर कोनी मैं थारे तै, थारे गेल खड़्या हूँ। तो बेटा, अपने आप ने क्यों गुनहगार माने है? जिसकी आ री है ना बेटा, उसने भगवान भीतर तै काढ़ ले जाएगा। वो तो एक बहाना हो है। हाँ, या तो सही। कह्या करे, बहाने बिना जाए रोए की मौत भी ना आवे। जो और किते जा रहा होता, तभी के तन्ने करया था। बेटा, मेरे तो सारी बार जाया करता तेरे गेली। हैं? हर साल पोंछी हम जाया करता। तन्ने जाण बूझ के ना करया। के आया करता। न्यू हो रहा है, न्यू तो ही भाव हुआ भाई, ही बोल लगा, ही जावां किते इकट्ठे। बस बेटा। भाई नहीं आया करता बेटा, भाई तो गया लांबा। इब तो भाई की याद याद रहेगी बेटा, करी जाओ, रोई जाओ। कोई बात कोनी काकी। तू भी माड़ा मन ना करया कर, जो होगी देखी जाएगी बेटा। आ लिए? हाँ। कद बर आए हो? बस इबे आया था, 20 एक मिनट हो गई है। तू कित तोड़ जा रही थी? मैं भी घर नै थी, लत्ते धोऊं थी बाथरूम में। बेरा ए ना पड़ता, तेरा तो एक पाँव उस घर में रहवे है और एक पाँव इस घर में। किस टाइम तो आवे और किस टाइम जावे है। फिर यो के मतलब होया, एक पाँव बोले उस घर में रहे, एक इस घर में? या तो कोई बात कोनी। बात क्यों कोन्या? अपनी जिम्मेवारियां ने सारियां ने भूल रहे हो आप। कौन सी जिम्मेवारियां ने भूल रहा हूँ मैं? अपनी जिम्मेवारी निभाण लाग रहा हूँ। हाँ, वो तो मन्ने अच्छी ढाल दिखने लाग रहा है। कौन से घर की जिम्मेवारी निभा है तू? अपने घर के माणस तो तन्ने दिखते कोन्या, हांडे दूसरा का टांडा टीरा ठाई। फालतू की बात ना करे, जिसा मन्ने यो घर है ना, उसा ए वो है। अच्छा, ये फिर धरया है उनके धड़ में सारी तनख्वाह? तनख्वाह आई थी ना तेरी, कित से वा? पछला महीना दी थी तेरे ती, इस महीना की उड़े दे दी। आए गड़े यो होगा, एक महीना की तनख्वाह आड़े अर एक की उड़े। अच्छा, तो ये है सब किमे? मैं तो आड़े हुए बैठी हूँ, एक तनख्वाह दे है और उसमें तेरे माँ बाबू ने भी चाहिए है, मेरे तो किमे जरूरत है कोन्या। तो फिर वह कौन से दुश्मन सैं? वही माँ बाबू हैं, तू के जाणै दुख दर्दां नै? उस भाभी कान लखा के देख एक बार, कितनी परेशान रह बेचारी। हाँ, यही तो देखण लाग रही हूँ मैं, कौन परेशान रहे है, कौन परेशानी दूर करना चाहे है। भाभी, भाभी का तो नाम सै, बनाना तो किमे और चाहे सै। चुप हो जा। हो रही हूँ मैं चुप। बंद कर ले अपनी गंदी जबान ने। मैं गंदी जबान कर रही हूँ? एक बार सोच तो, तू के बोलण लाग रही है। सही बोलूं हूँ मैं, जो मन्ने दिखण लाग रहा नी, वो बोलण लाग रही हूँ। तेरी अकल पर पत्थर पड़ गए के? देवर भाभी का रिश्ता माँ बेटा समान होवे है। अरे साथ साथ जिम्मेवार हूँ भी मैं ही हूँ। आज से का तो तू ओढ़ ले रहा है, मौका ही तेरा इब लग गया है। चुप कोनी होवे रे? आराम तै समझाण दे, समझाण दे, तेरा समझ में नहीं आण लाग रही। के नाप शनाप बोल रहा है तू? मैं नाप शनाप बोलूं हूँ, मन्ने बेरा अच्छी ढाला। अरे मैं बोल तू, दूं धंधा। किसे का दुख दर्द में शामिल नहीं हो सके ना, तो उन्हें कुरेद्या भी नहीं करते। उनका न्यारा ही दुख लग गया है के? देश के मरा है। चुप हो जा रे बसाले। हो रही हूँ मैं चुप, और मैं ही फेंकूंगी माँ बाबू ने। मेरे तो ना सहन होती है। कह दे तू आंख्यां दूर हो जा ले मेरी याद है। मैं क्या न सुहाऊंगी तने? और किमे नहीं बना ले, ले ही दाल ने बैठ जाए घाल के छाज में रोज। सब न्यू कहें दाल अच्छी हो है। तो 24 घंटे इसे के खाई जा बस। घर की है। बदल लिया कर, घर की सै। तू लिया बाहर, घिया में भी सुए ला ला के ओड ओड करते हैं रोज के रोज, निरी बीमारी सै उनमें। हाँ, तन्ने बीमारी लाग गई हो, जे सुए खाण लाग रह्या हूँ ना। पांच चार बेल बो लिया कर, अपनी घर की हो जा। फिर तू रे मूंग कूटे सै, गड हो जा कर घेर में। माँ, आज तेरे बेटे ने कती हद कर दी, चाहे तो अपने ने समझा लो, ना मैं अपने घर ने चली जाऊंगी। एक बात भी हुई होगी, के बात होगी, क्यों भुंडा मुंह बना रही है? और भुंडा मुंह भी ना बनाऊं के, तन्ने बेरा कोन्या। उस दिन का वो मर रहा है, उसे दिन का उस घर में पारो है उसका। के मतलब होया यो? न्यू ना बेरा डाकण ने कर के दिया इसके। ए मेरी बावली बेटी, किसे के प्रति अच्छा ना बोल्या जा ना तो भुंडा भी ना बोल्या करें। उनका नला खा के देख, के बीत रही है उनके ऊपर है। हाँ, वो तो बेरा पट गया, के बीत रही है, उनका तो जी सा आ गया। एक महीने की तो तनख्वाह दी आया, उड़ै पूछ आया। ए तो कोई बात कोना बेटा, दिया है तो के हो गया? तन्ने जिस चीज की जरूरत है तेरी पूरी होण लाग रही है ना। बाबू, कोई बात कोना। न्यू बता, काम यो करेगा और तनख्वाह बरतेंगे, के मतलब होया? और तो उन्हें जरूरत पड़ गई होगी बेचारे ने, के बात होगी, दे दी तो बालकपण के यार थे। ठीक सै बाबू। ये छोटी मोटी बात है बेटा, घर में रोले नहीं करया करें। बाबू, एक आध बार की बात होंदी ना, तो मैं भी किमे ना कहूँ। और वो तो न्यू कहवै है, एक महीने की तनख्वाह अड़ै दूंगा, तो एक महीने की तनख्वाह उस घर में दूंगा। तो कोई बात कोनी बेटा, तू घबरावै मना, उन्नै आण दे, मैं करूंगा बात, न्यू की ढाल देगा। हाँ ठीक सै, कदे जरूरत हो जी दे दे थोड़े बहुत, न्यू थोड़ा एक सारी कमाई उसते दे देगा। कर लूंगा मैं बात, उसनै आण दे। हाँ बाबू, आ लिया, ओ पड़्या भीतर, कर ले बात उसते। हाँ, ले मैं इब्बे कर लूँ बात। अरे बेटी, अपने घर में रोला ना करया कर। मैं ना करती माँ रोला, उन्नै थप्पड़ मारा मेरे, वो लुगाई की बकवास काम है। बेटी, फेर उन्नै बातां पा ली, कोई ना सिखांता। अरे देख बेटी, पहाड़ टूट रहा है उन पे भी, अर दुख की घड़ी में आदमी आदमी का काम आया करे। पहले कितना क जाया करता उनके घरां। माए। हाँ बेटी। एक बार घेर में जा के आऊँ मैं, वो दो दिन का गोबर पड़ा है, अर किमे ईंधण गोसा ले आऊंगी। हाँ, लिया बेटी, मौसम भी साया हो रहा है। तू कित जा है? ए, उनका ज्योति हर का पीलिया आया है। अच्छा। और वो आज आई थी, न्यू बोली, काकी तड़के मत जाए, भीग गी, आज वो पीलिया आले आओगे, पीलिया भी देख आऊंगी, और एक उसने सूट दे आऊंगी। हाँ, ठीक है। न्यू माँ। हक छोरी है, चार केले घरां धर के गई थी, क्यों किसी का रखा बेटी, 20 रुपये धरे थे उड़ै रसोई में। ल्या के दूँ? ना, मैं ले जाऊंगी। तो मैं जा आऊँ। हाँ, जाया तू, वार ना करे। माँ, तन्ने कहूँ थी एक छोटा बिटोड़ा और धर दे माँ, पराली नीचे सारे गोसे भीज गे। राम राम भाभी, क्यूकर दुखी हो रही है? कहो तो मैं भी आ जाऊं। ना देवर, मैं कर लूंगी आपे। किसी बात करे भाभी, तेरा दुख देख्या नहीं गया, मैं उड़ै तै देखण लाग रहा हूँ, जिंदगी तंग हो रही तू। चल इन बातां छोड़ भाभी, तेरे पे एक बात बूझूं भाभी, जब बुरा ना मानो तो। न्यू कहूँ था भाभी, भाई का जाया पाछै भाई की याद तो आंदी पावैगी तन्नै। मैं भी किसी बात करूँ भाभी, याद तो आवेगी। इबे तेरी उम्र भी के हुई है। मैं न्यू कहूँ था भाभी, जब कोई काम हो ना तो किसे टाइम याद कर लियो मन्नै। और रात दिन तेरे खातर सब एक सै। सुन तो भाभी, डरण की बात कोनी, जो किमे है अपणा बीच में रहेंगी सारी बात है। कित जा रही थी तू? ज्योति हर के जा रही थी। पीलिया आले आ रहे थे उनके। के बात होगी? रुक के मारे मन्नै तो वा बहू भी ना दिखी। तू भी ना घरां दिखी। होगी जब दिखेगी ना। बहू की तो हम जा रही है। अच्छा। न्यू कहती, दो दिन का तो गोबर है, मैं वो पाथ आऊंगी। क्यों, थोड़ी बहुत लाकड़ी ले आंदे, मौसम भी किसा हो रहा है, हैं? और कदे चार बूंद गेर दे, कई बार ना गेर। कति घोट कर रखी है जमा। मजा। और के छुट्टी का आया अपनी। की बात होगी? पूछा ना बहुत तू आड़ै बैठी। रीना ए, ए रीना। झाड़ झाड़ बह रही हो लुगाई का, किस किस नै रोकां, दुनिया का के मुंह पकड़या जा है। के बात होगी? के बात होगी? किसी ने मारे होंगे ताने। ताने मारे सै? किसने के कह दिया? कौन के कह था? वो प्रकाश का रहा कड़ेलड़। तो ल्या मैं इब्बे जाऊंगा, उसकी बड़ी हिम्मत होगी या कोई बात हुई, म्हारी बहू के बारे में किमे कह देगा, पाड़े कोन्या तू मेरे ससुर नै। बैठ, बैठ जा। तू छोड़ दे ना, तड़के फेर कहेगा। किस किस नै पाड़ देगा अर किस किस के मुंह बंद कर देगा? अरे उम्र के हुई है बेचारी की, क्यां कै ताणे डाटां? हम तो न्यू ला ले, अपणे लोभ नै डाट रहे हां। स्याणा ताता ना खावै, ठीक है? दुनिया के मुंह के आगै मैदान पड़्या है, जिसका जो जी आऊगा ना वो बोलेगा, और कुछ कर नहीं सकते। क्यों कह देंगे, स्वादां में गेर रहे हो, काम के मारे गेर रहे हो, तो हम बोलण जोगे कोना रह रहे, किस तरह? करां तो के करां फेर? हैं? एक इलाज है। इलाज सै? ब्याह दे दोबारा। ब्याह दे? क्यों? ब्याह ना सकते, म्हारी किमे लागती कोन्या, हैं? जब म्हारी बहू की जगह म्हारी छोरी होती अर बटेऊ में ऊक चूक हो जाए, जब कोन्या ब्याह होवै दूसरी जगह? अक या तेरी छोरे की बहू है, ज्यां तै ना ब्याह होवै। ठीक है। मैं मानूं हूँ, अक यो काम करण तै काळजा चाहिए है। पर स्याणा, जिंदगी में ना हमेशा अपने बारे में भी ना सोच्या करते। एक नहू की जिंगड़ी है, जब रोवै ना जब आत्मा पाट पाट कै आवै है, पर न्यू ना रोती। अक जब मैं भी रोण लाग जांगी तो इन्नै चुप कुण करावैगा? ठीक है, तो आपणे तो कोई दिन की जिंदगी सै, कित कै चले जावांगे। जब इब्बे लोग किसका सहारा रहेगी? जब इब्बे लोग नहीं जीण दे रहे, पाछै तो इसका झाड़ झाड़ बैरी हो जाएगा। क्यां के सहारे छोड़ के जावांगे इसनै आड़ै, ये ढूंढ के सहारे। स्याणा। भगवान, इसी क्यों परीक्षा ली तन्नै म्हारी? ठीक सै स्याणी, मैं सोचूंगा इसके बारे में। सोचणा कोन्या, किते देख, कोई छोरा बड़सर का हो, इसके लायक हो, अर भेज दे इसनै। भला माड़ी री मेरे माड़े भाग, ना पीहर बेचारी कै, अर बेटियां की तरियां मन्नै राखी, तो राम नै दूसरा कांड कर दिया। देखिए बेटा, सारा ही मुंह सूज गया, अर हाथ पायां पै भी सोज आ री। बेटा, मत ना इतने पंगे में पा लिया कर तू। जा ए मंजू, थोड़ा सा दूध में हल्दी गेर ल्या। हाँ, इब प्या दूं मैं इसनै, खटेबे तो करै ही सै यो। के खटेबे हो गए इसमें? आदमी, किमे शर्म आणी चाहिए तन्नै। मन्नै नहीं बेरा था तू आड़ै ती भी पहुंच जाएगा। नाजायज बात का हमेशा खिलाफ हूँ मैं अर रहूंगा। नाजायज, इतणा जायज नाजायज का बेरा पट गया, अर जो तू करण लाग रह्या, वो ठीक सै? जमा ठीक है मेरी नजरां में वो, तेरी नजरां में होगा गलत। किमे ठीक कोन्या भाई, कद ताईं लड़ता हांडेगा, ठीक कह है बाबू, गलत के कह है? बाबू, तू भी इसकी सुणै है के? Our new सोच, मेरे तो पैर कोन्या बसाई, नी मैं उन्नै जान तै मारूं साळां नै। अरे तो वो तालबाजी सै, उनके काम में ये सदा के, इब उन्हें बरगा होगा के तू? और फिर तेरे क्या नाम का छो उठै, कहे जागा, तेरे के बता लुगाई नै छेड़ै था। भाभी सै मेरी वा। बेरा मन्नै जिसी भाभी है, भाभी गेल्यां मन्नै तो कोई ना गाम गेल लड़ता देख्या, और तू, तू तीसरे आदमी गेल्यां खसिया लाए रहवै है। देख ले बाबू इसनै, के बकण लाग रही है या। बकै के है, ठीक कह है, गलत कौन सी बात कही है इसनै? लाग रहा बकवास करण तू। और बाबू, मैं तो कुएं पर जाऊँ ना, ओड़ै भी वा नीलम फेटी थी मन्नै, न्यू बोली, इसा के चाल रहा तेरा आदमी का उस गेल्यां, जो सारा गाम गेल्यां बैर विरोध मोल लेंदा हांडै। अरे भाई, मानूं सूं, तेरा लंगोटिया यार था, तू ना अपणे घर भर के मानै है, उसका भी एक था, तू भी मेरे एक के सै, पांच चार कोन्या। बेटा, सही कहवै है, देखे गाम राम में थू थू हो रही है। अर जे तन्नै इतनी अच्छी लागै ना वा, न्यू कर भी, मन्नै छोड़ दे म्हारे घर नै, और उसे नै ल्याके बसा लिए आड़ै। बस ए मंजू। फालतू की बात ना करै, बंद कर ले तेरी जबान नै। जी। और के बाबू, तू भी सही सुणन लग गया। तो जी, हमनै तेरे तै इतनी छूट दे राखी, ठीक सै भाई, उनका किमे काम हो, वो करवा दे, किमे पैसे देने की जरूरत हो, वा साथ दे। इसका मतलब यो थोड़ा है कि तन्नै सब क्यां की छूट मिल गई। बेटा रे, इतनी हद पार मत करै, अक तू मरण कट्टण नै तैयार हो जा, तन्नै कोई मार गेरै, हम क्यां के लागांगे, तन्नै न्यू कोनी दिखती के? ना, या क्यां दिखै थी इसनै? माँ, सही बात खातर चाहे मैं मर भी जाऊं, लेकिन मैं गेल नै नहीं हटूंगा। हो रही है सही अर गलत भाई, हमनै भी अपणा घर दिखै है, के मन्नै जरूरत है? ना माँ, मरेगा उस खातर तो। क्यों, उस तै न्यारा किमे दिखता ए कोन्या इसनै। थारी सारया की इंसानियत मर गई के? सारा ए कुणबा एक बार बोलै है। अरे इंसानियत कोन्या मर रही, हम भी गाम समाज नै जाणां के सै के ना सै, समझ्या? कहंदे आणी मिनट दो लावैंगे, इज्जत बड़ी मुश्किल ए कमाई जा सै, अर खोंदे आणी 1 सेकंड लागेगी। अर इसी मेरी आँख कोन्या मिच री, मन्नै सब किमे दिखै है। के होण लाग रहा है इस घर में? मचे रही है तेरी तो। समाज में रह के ना चारों ओर ने देखणा पड़े और सबकी सुणनी पड़े है। बाबू, चाहे थम कुछ भी कहो, सै मेरे वहाँ अपने। भाई नरसी, तू बात तो ठीक कह है, या बात मैं सोचूं था, नू के बालक की जिंदगी कटे है भाई। भाई किन्नू, छोरा मेरा देखे वाला सै, और बढ़िया नौकरी करे है, बढ़िया पैसा कमावे है। मन्नै जिद्दे तेरे आगे जिक्रा करया सै, बहू का वो सुथरी ढाल ख्याल रखेगा। या बात तो ठीक सै देवर, अक छोरा देखे वाला है, पर मैं तो न्यू सोचूं थी एक बार सारी बातां की खोल बांध कर लियो, कदे कल नै इसा ना हो, बेचारी आड़े भी दुखी और आगे भी फिर दुखी ही रहो है। तो कानां में तै काढणी जरूरी है। न्यू कहा करें, चलते के दो धक्के फालतू लग गया करें। जीजी, तू एकली इतनी चिंता क्यों कर रही है? इब तू न्यू बता ना, अक जितनी अच्छी तमने लागे, इतनी अच्छी हमने लागे, सारी खोल बांध करके ना, अर जब आके ना थारे तै बात करी है। और फिर भाई नू सै, तन्ने गाम समाज का बेरा सै, लोग बात बनांदे हाणी बार कोनी लावेंगे, इसमें थारी भी उड़ेगी और बहू का जी के दुख जाएगा भाई, या पहले ही इतनी दुखी सै बेचारी। हाँ, या तो सही है भाई नरसी। एक बार हम बात कर ल्यां रीना तै, उसतै भी तो बतलाणा जरूरी है। हाँ, क्यों नू सै भाभी, देख, पाड़ बरगी जिंदगी हूँ ना कटे। हाँ, कोई माना है, अगर कोई बालक होआ तो उसके सहारे जिंदगी काट ले आदमी, ये बालक भी कोन्या कोई। और कत्ता है देखांगे अपन। या तो हम खुद बतलाण लाग रहे थे, पर एक बार न्यू है रीना तै और बात कर ल्यां। तुम दोनों चली जाओ एक बार, कर ले बात, भीतर बैठ के कर ले बात। ठीक है। और भाई, इस बात की म्हारी नो हाथ की छोड़ में सोइए, छोरे में इतना भी ऐब कोन्या, ठीक। अरे मैं इस तो बात करी सै ना, जिद बात करी अपनी बेटी समझ के। बस भाई नरसी, या मेरी बेटी ही सै बस, या दुखी नहीं होनी चाहिए। ना, या दुखी कोना हो भाई। हाँ, छोरा जिऊंदा रह, दुखी दिन देखणे पड़े। जो तन्ने सारी सुण ली, ते तेरे तै बूझण की तो जरूरत सै, तो माँ, पर बताण की जरूरत कोनी। मन्ने यो थारा फैसला मंजूर कोनी। मैं कित्ते कोनी जाऊँ तमने छोड़ के। बेटी, छोड़ के जाण आली बात इसी है, जब ओड़े की जिंदगी हो और इतना सा दुख हो, तो मान ले तेरी बात। गोद आंगलना, किसे के सहारे टाइम पास कर ले, दूसरा कोई हो तो हम पल्ला ला के राख लें। क्यां के सहारे राखां बेटी, न्यू बता तू मने। माँ, तू मने एक बात बता, तू जब तै न्यू कहवै थी, तेरा सहारा हम बणांगे, मैं थारा सहारा बणूंगी ही बरे। बेटी, तू म्हारा सहारा बण सके है, पर हम तेरा सहारा क्यूकर बणांगे? तेरी इतनी बड्डी जिंदगी पड़ी है, म्हारा के बेरा लोग लुगाइयां का कद फूक लिकड़ जाएगी, क्यां के भरोसे छोड़ांगे? ढूंढ जो ढंग का भी कोन्या, दुनिया नोच नोच के खा जाएगी तन्ने। किस किस ने सफाई देती हांडेगी? म्हारी खुशी चाहवै है ना, तो बहू बणी थी, बेटी बण जा। बेटी रीना, तेरी माँ कत्ती ठीक कहण लाग रही है। लुगाई का झाड़ झाड़ बैरी हो है, क्यूकर कटेगी या जिंदगी तेरी, न्यू तो बता दे। तू म्हारी बात मान ले बेटी, के मैं सोच समझ के कहवां हां तन्ने। हाँ, किसे धर्म संकट में फंसाण लाग रही है मन्ने। कोनी जाणा चाहती थारे तै दूर। कुण भेजे है? तम भेजण लाग रहे। तो इसे थोड़ी ना भेजांगे। आड़ै आवेगी म्हारे तै, बेरा नहीं लेगी म्हारा, हमने संभाल के नहीं जाएगी। जब म्हारी बीमारी में होंगे तो म्हारे तै डट के नहीं जाएगी। माँ। इस तै आगे कुछ ना कहवै तन्ने, मेरी कसम है। बस, मान जा। ठीक सै माँ। आई माँ। हाँ बेटी। कित जा रही थी? आड़े मेरी काकी आई, रुक्के मारदी, माँ बेरा नी कित चाल गई। आई, कित जा रही थी? मैं एक बार उनके जा रही थी, प्रदीप और कने। अरे माँ, थम भी जाण लागे? इसका मतलब मेरे धोरै जो थम तेरे बेटे नै छो माँ हो, वो सब ड्रामा है, झूठ सै? इसी कोई बात कोना बेटी, जो तू सोचे है। सै खामखा बहम पाली रहे है सारी हाण तू। किमे बहम कोनी माँ, आच्छी ढाल दिखै है मन्नै। इब थमनै वो कुण बादशाह लागण लाग्या ना, तो न्यू करूँ मैं चली जाऊँ आड़े तै। बेटा, इसी नहीं सोच्या करे, जो तेरे मन में मैल बड़्या सै ना, इसने काढ दे। और तू रो मन्ने, जो तू चाहवै सै ना, वा चीज कोन्या हो, उसका हमने रिश्ता करवा दिया। चली जाएगी वा, दो चार दिन की मेहमान और सै घर नै उरे। हैं? रिश्ता करवा दिया? चलो, या तो अच्छी खबर सुणाई थमने। सब तै बड़ी दुश्मन या ही थी, कटेगी रांद इसकी। इसी ना बोल्या करो बेटा, उस पर भी दुख पड़ रहा था। और आपस में एक दूसरे ने जाणा, इब छोटी भूंडली बात लगा, जा अपने किमे हो जाए और उसका ठीक ठाक हुआ तो वो आपने नहीं संभाला। बाबू, हमने इसे माड़े ना कर रखे कि म्हारे किमे होवे। ये तो बेटा बखत के बेरा किसके गैल के करवा दे है, घणे ऊंचे बोल नहीं बोलने चाहिए आदमी ने। देश गेल बना है बाबू, उसके न्यारे मरे सैं के? देखनी चाहिए किमे। बेरा ना, इस बहू के तो पां तले के आ रहा है, न्यू नहीं सोचती कि बोलण तै पहले तू के बोलै है। इतना ज्ञान हुआ तो क्यां नहीं ये बात करे थी, ठीक सै वा बेचारी। हरीश, बैठा हो? हाँ बाबू। लो, आज तन्ने मेरी गर्व तै छाती चौड़ी कर दी अक तू मेरा बेटा सै। अर ना इतनी यारी दोस्ती में कौन लाज इतनी साथ दे जितना तन्ने दिया सै। बाबू, मन्ने तो ये करया है जो आज तक थामने मेरे ती सिखाया है, अर मैं तो हमेशा सही के गेल खड़्या पाया हूँ, गलत का साथ कदे कोनी दिया बाबू मैं। ना भाई, तन्ने आज मेरा सिर ऊंचा कर दिया, गाम में नाड़ ठा के चाल सकूं हूँ। और लोग जो कहा करते ना, उनके मुंह बंद हो जाएंगे। बहुत अच्छा काम करया है तन्ने यो। इस तै न्यारा और कोए राह भी कोन था बाबू। ना, ठीक करया भाई, बेचारी दुखियारी सै, इसका भी बड़े सिर गुजारा हो जाएगा, और तन्ने छोरा भी ठीक टोहया। मेरी तो या ही तमन्ना है बाबू कि सारे सब ठीक रहवें। हाँ तो भाई, हम भी नुए चाहवां हाँ, जी ढाल दोस्ती तन्ने निभाई सै, दोस्ती का फर्ज ये होना चाहिए और नुए निभानी चाहिए दोस्ती। मेरे तो भाई तै ही बढ़ के था बाबू प्रदीप। था ए भाई, म्हारा भी लाडला था वो, फिर करां के, जिसके जितने बेमाता सांस घाले सै ना, वो इंसान का इंसानां के बीच में इतना है खेले सै। सारा काम फिट करवा दिया बाबू तन्ने? हाँ, कति सारा काम फिट सै। इब तो बस उस दिन की बाट देखां जिस दिन ब्याह होगा। ठीक सै बाबू, मैं चाय बनवा के ल्याऊं तेरी खातर। हाँ, बनवा ले। देख के अच्छे विचार हैं छोरे के, ना तो कौन नू घर बसवावै हर किसे का। किनो भाई, या भी संसार में एक तेरी मिसाल होगी। एक सासू सुसरा होंदे हुए बहू का बेटी बना के कन्यादान करया है थमने। भाई, नसीब बेटी है हमारी। बेटा, ध्यान राखिए, बहुत अच्छी छोरी है। मेरी मजबूरी है, मैं इसने भेज रही हूँ। बस माँ जी, अब चिंता ना करो। अरे बेटी, पूरा ख्याल रखूंगा मैं इसका। जिस तरह माँ बाप की इज्जत रखा करे ना बेटी, बस हमने माँ बाप समझ के एक बार म्हारी इज्जत रख लिए, कोई शिकायत का मौका ना दिए। और हम बुलावां, तुम्हारी बेटी समझ के भेज दियो। के बात करे है भाभी, अपनी बेटी बहुत समझदार है, या किसे का दिल ना दुखावे, और ना कदे तेरे धोरे कोई उलाहना आवे इसका, अक भैया उठै नू करे सै, और ना तेरी नाड़ नीची होण दे। काका, थमने तो एक मिसाल पेश कर दी, अर मैं भी आज एक फर्ज पूरा करना चाहूँ हूँ। बोल बेटा। थमने जिब इतना बड़ा योगदान दिया है ना, अपनी बहू का बेटी बना के कन्यादान करया है, आज तक है ना, रीना मेरी बेबे है, भाभी नी। ठीक सै बेटा। मान गई बेटा तन्ने। देख ले भाई। मेरी ये गलती रह गई रीना, मैं तेरी कसूरवार हूँ। मैं तो न्यू सोचा करती तू मेरे आदमी ने बहका रही है, पर आज बेरा पटा उनके दिल में तेरे खातर जगह के है। कोई बात ना मंजू, कोई शिकायत कोनी मन्ने किसे तै। माँ, तू ध्यान राखिए अपना, ठीक सै? माँ बापू की चिंता ना करो, इन्हें एक मिनट भी एकला ना छोड़ां माँ। बस इन्हें संभाल लिए। बेटा, तू बेफिक्र होके जा, इब ये म्हारी अमानत सै। जा बेटा। रोवे ना, देख, रोण के दिन कोन्या। इब जो करी वा भगवान ने अच्छे के लिए करी, और आज करी वा भी अच्छे के लिए करी। इसने सबकी चिंता है, हमने अपनी अपनी है। बस मैं न्यू सोचा करती, इसने कोई अच्छा सहारा मिल जावे। म्हारी तो घणी गई, थोड़ी रही। सुनी ना भगवान ने जिब तेरी। बस इब रोवे ना, अपना हंसी हंसी दोनों परिवार रल मिल कर रहांगे, ठीक सै?